अरे भाई तेजराम। हाँ भाई। कई मस्त मौसम लगत हे नी। हाँ यार, दिखत तो हे मौसम ह। बस हल्का से दो मेरन सूरज ह दिखत हे भाई, वो मुंदा जतिस त एकदम बादर आ जतिस, एकदम पानी टपके असन चूहे असन दिखतिस मस्त। हाँ, दो मेर गैप होवत हे, लगथे ओ मेर पानी गिरही। एकदम मजा आतिस तान फेर, एकदम पानी फुल बरसात असन गिरतिस ना। त डबरा खोज के हम जाथन ना, डबरा ल छीतथन, ओकर ना मछरी वछरी पकड़थन, ओला ना बाजार में बेचथन हमर ये खैरखुंट गाँव में। हाँ, तान खूब सारा पैसा आतिस, तान पैसा के भरमार। हाँ, एंजॉय। मालो माल हो जातेन पैसा से। कई खरी पैसा के उठा डरतेन ना। हाँ, मजा आतिस। अच्छा हाँ, त कैसे वो पैसा से याद आइस यार कि जैसे एड्स होथे आदमी मन ला, हाँ। त पैसा जाथे किथे? हाँ, पैसा जाबेच करही भाई, एड्स होथे त फेर ट्रीटमेंट करवाए बर पैसा लगथे ना। हाँ, यहू मोर पता रहिस यार, लेकिन पूछ पर का होगे। अरे लेकिन हमर ना पारा में झन टुरा ला एड्स होइस हवय ना, त ओकर खूब सारा पैसा आइस हवय, कई खरी पैसा गांज डरिस। अबे कैसे समझ में, पैसा कैसे आही ओकर पास एड्स होही तो? वो तो इलाज करवाही त फेर वो मतलब ट्रीटमेंट करवाही त ओकर पैसा जाही ना हॉस्पिटल में। ना वो डॉक्टर है ना कुछ हरे वो हा। हाँ, लेकिन यूट्यूबर हरे भाई। वाह, यूट्यूबर हर आय त एड्स हो, मतलब ओकर चैनल, यूट्यूबर के चैनल में एड्स लगिस हे, एड, एड। तेकर से तो पैसा कमाइस होही, ऑनलाइन पैसा। ते कहाँ एड्स हो, मतलब अजीब ढंग के गोठियाथस नहीं बोल। वो यूट्यूबर हरे त ओकरो एड वेड लगिस, पैसा वैसा ऐसे। अबे हमू मन तो हरन रे, यूट्यूबर रे। हाँ, त अभी हमर मन के स्लो चलत ना, धीरे धीरे चलत हवे। धीरे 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 ओकर अपर डीपर, अपर डीपर करके एकदम सीधा ऊपर। वो वाला ऊपर नहीं, मतलब। हाँ, वो वाला ऊपर नहीं यार। एकदम मस्त बढ़ते जाही, बढ़ते जाही, तभे तो तान के रेट चलही हमरो में। हाँ यार। एड्स होही तन पैसा आही।